ए दीदी कमे कमे धरा वो हो बुझे तो मशीन में उखाड़ देबू। ये काम करी ना दीदी, हम काट देते हैं, रौदा धराई ना। तारा से तो और चल जाई। हाँ जाता जाता जाता। ये दीदी का कहता तू खाता नहीं ना मम्मी के पराया हो गइल बनी जा मछली दीदी के ना तो हेजुआ गाड़ी पे भरी चलावत मन आदमी देखलू कि ना कने खतवा पर से नोट। हाँ तो मरद के चलावे के लूरे ना मरद बता पाहिजे बा कहते बाड़ी पूरी छाती ठोकताड़ी हम पतो ना रे बेटा उतरले बनी बेटा। हाँ तो एक दिन हम करे जा मुंह दौड़। अरे तो उ तो जेकरा खातिर कुकुर पोसत है एक दिन कुकुर के काटी ऐसा थोड़े ना कि कुकुर पोसले तो दूसरे के काट के खाली जानो तो दीदी का जनवा बता कान के झुमका हमर गिरवा दिहल। हाँ हेरवा दी एक तो बनत नहीं खे हेरवा दी लो ना एक पीछे के पेचे के कहाँ गिर गई सबको। रौरा कभी मंगलसूत्र न चाहे लगा हम तो कभी कान में के गिरा दे लेकिन मर्दे का ना चलन हो मंगलसूत्र तो नचा के सब पूराई ना रुकी का रुकवा हटी और रौरा कोइले नहीं खे हम देखी कितना बढ़िया करना रौरा धराई रौरा का लगता हम आता ना नैहर में सब कोइले है ना कि कोई कोइले नहीं धराई तो चलो देखिए हो मतिनिया मत उठाओ। अरे ना जी दीदी जानो तो नहीं दीदी का उहाँ के भैया जी पानी तो का पूरा तबीयत खराब रहे मम्मी तो खूब बोलत रही अरे मर जो रे कही जेवा मर जो जी के का करबे अपने बेटा हाँ अपने बेटा से अरे कोई के ना हुई है ये दीदी। अरे बूढ़ी खाली देखो जेने पार्लर भारी देखिली वो नहीं लो रखे जेने पैसा देखिन ओनिए धर आ जाए तो वही तो जौने कहेली गयो कहली हाँ तो हम कहना हाँ वैसे कहली हाँ तो हम कहना हाँ जी दीदी मियाँ थक गई हो गई रहे दी इतना खाए खाली चाउमीन चाउमीन बर्गर पिज्जा खेबू तो कहाँ से तार में रही ठुकी नहीं काम कर ले ना दीदी बियाह शादी हो गईला के बाद कोनो काम हुआ ना देखो 5-5 गो लइका बाड़सन तब देखो देही में कतना बल बा। हाँ तो रौरा मार पियले ओकन तो देह में ताकत बा हम तो तब धराव हम काटतानी और रहे दी ताजा रहेला तो बढ़िया रहेला तनी तनी कटाई तनी को गोड़वा ले के फेट के हई तना चला देतनी ओकरा बाद में फेट के चला दे हम जातन बतानिए धो चल। हमर नैहर के कम से कम साइकिल मिलल बिया तो हम का चाहत रिचा के हमरा से धई मरद चल जाता त काम अपन घरे में चला के सधा ले हम अभी जाना त नहीं खीजा एगो तो कोनो सामान हो राजला सब उतर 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 का हो दे ई का होता रे हेने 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 का होता रे साइकिल चलाओ साइकिल बेटा भइल बड़ू हां एक तो मिलल बाटे साइकिल ओहो में हमारा गाड़ी मिलल बाटे आ जब गाड़ी मिलल रही तो कहे कि हमारा का थार मिलल बा त हमार भातार मिलल बाटे कही तो हां मन तोर कोनो गतर इलाज बाटे लाज कसम लाज कैसन बताई कैसन लाज करे यही जे हमर दूगो पतो ही बड़ी सरे कि आज लोगन के मुंह ना देखलस आ तू हे बेटे भइल बड़ी बाहर निकल के साइकिल चलावत हरी हैं तो उन नैहर के हाथ तन से चल माने तोर माई तो का पैदा कइले बे ये कुल करे खातिर संस्कार नहीं के देले को पैसा को संस्कार में घूमल बानी बाकी हमके याद नहीं के पता देखा ना ना है मर्द में मुका सना के भौंस जे बोहे जा जानलू कि नहीं बेलौजी कहीं कि बेहाया हरम जाती तनको लाजे डर नहीं खे ए मन बड़ू देखाई में कहत रहे हमर दयादिन कहत रहे कि बियाह करत नहीं ना दीदी आगे चल के बहुत पछताई बहुत ओठ लहर भी एकर मुंहे सब बुझाता टे तू तो बड़ा निक बन जानत नहीं कि क्वेश्चन हल अरे का भुनभुना तोर मुंह पर कह का कहत नहीं अब ना करब साइकिल उठा जल्दी बताव टोला में जेके ना देखे के ऊ देखा ले होई हां चिन्हावा तरी कि राकेश बका पतो ही मझिलकी अपन भाव छाव देखा रहल बिया कहानी धरी छुड़ो के काइन पैठी बाजारी मैंने किने जात नहीं का धरीसन बुढ़ऊ भतार होन का कि तोहरी माई के हवन बताओ ना सोचत है ना कि चरचर फारी क के घामावा डाल दे हो जे कुछ खाए पिए खातिर आई घर में कहूँ अचार नहीं करत ही इतना तैयार तो लाज लागत है इतना खाली सब्जी या दाल चावल देवे में कि मत पूछो डाल दे हम तो जौने नींबू के अचार घर फरत हुए न जाई ही ना बेहाया बाड़ी सा
अगर ई नहीं मरती से तो घर से निकल के चल जाई ए ब्याह छड़ा हमर पचोय भइल बाड़ी स ठीक है ना बतवा भइल बाड़ी सन मत बोली जनिया घर में बड़ बाड़ी तू तोरा ना समझा बुझा के रखे के चाहिए कैसे कि हमारा सब कुछ कहाला में बा काहे देखलिए साइकिल रौरा बेटा जन्मा 20 बरस के क दिहनी त रौरा बस न हइले नहीं कि अरे ठीक है कहतरी फैक्ट्री न खोल ले बानी ठीक कहतरी तोरा में कोनो गलती नहीं के गलती हमारा में बाटे फैक्ट्री के बात हाँ? का हुए बताव रौरा मांगो साइकिल जाके चलावत ओने से गांव धोर इछन बुढ़ऊ के करे के ओकर माया जी भइल बिया कहते कि बैठा ले चली बाजारी में सरल बच्चा का करे जाए में डालियो पानी अब सौती के खीस न कठौती पर मत उतारी जन्नी न सब छेछड़ा हो गल बड़ू सब ठीक बा निकल के घर में से अपन कुल खेती बाड़ी कर जा हमारे बस के बात नहीं की जिंदगी भर हम ही ना करब का कहतनी देखी अइली धरे छन घर में रहते हुए यानी के ई हाल हो जाता टे जब तू घर में बड़ बाड़ी तू ना समझा बुझा के हमारा गाला में कोई नहीं के हैं? हमारा पर मत इ लोग के जिम्मेवारी ना। दी हमारा उठू ना हट जाई लोग एबा कोमा बतियावे खातिर बाड़ी सा ना ना एमा के मैं देखी बम्मी जी हमारा मुंह बंद हो त खोलवाई मत मुंह में अंगुरी डाल के झगड़ा करवाई है ना केनो बुढ़वन गले का भागल बानी कि छोड़ देवाल फानल बानी बोला ना मुंह खोले पर का खोलो तो अपने ना कहता नहीं कि एकरा बस में अरे हमारा बस में काहे रखियो सन हम ही कहन के मंगे भर के उतार ले बानी गिरौरा जे नहर में छेछड़पन कइले रही जे 7 घट के पानी पियले रही उ छेछड़पने करी काहे हम तो 10 वर्ष पहले घर में बानी कोई कह दी कि नहीं ओकर लोगो ते खड़े हो हम ई लाजा भाई है बेला जब बैठल बिया मुंह एथु ले ले ते में लाज के कौन बात बा जी साइकिल सारा दुनिया चलावता नहीं एबार मुहां से तो साइकिल निकलता आ इहो कहता ले सकी गाड़ी लेके आइल बिया त गाड़ी लेके आइल बिया साइकिल के गाड़ी कहा ताटे त गाड़ी रहे त जहाज न कहाई हो तब जेकरा घर में कबो साइकिलो ना आइल तो उ साइकिल आ गेल तो ओकरा खातिर उहे 4 चक्का बा उहे 4 व्हीलर बाटे जनी नु हम कुछ नहीं के जानता नी अमरूद खा ली नरी घर में बहुत रहली हलु जे ठीक बाटे धारी खाई अमरूद एगो ओही में निकल गुरे हम उठा के पेड़वा में और नीबुआ के पेड़वा में त का करी हमरा के तू पानी पियाव दे तारू पानी पिया चल तन तबरे सुस्ता वाला बुढ़ावा का दे तनी खाए भर के ये नतिया कहता कि पतोहिन के न त बोल बेटी है सब धक्का मार जाना बुढ़िया में मारियो ना कि एक लात में फेचकुल फेंक के ओजी तक छियार देबू जादर बुढ़ा से धक्का मार का काहे त न गेल रहली आवत रही तो गए पर गेली ना त पीछे पीछे रेल देले रहती रेल दिल रहत त का ओकर फरक पड़े वाला बा अरे हमार जान जिनु कम दे लागो नीनु गिर गिर वो काहे हो उ कहे कि इनकर देही पटार पड़ जाए तो छटक के हम ही गिर जाए तो सही कहलू गुजटा पड़ी जी मोटा एक दिन जनलू बूढ़ी कोठिला के आन में से चाउर निकालत रहलू तरावे से पहले ही मैंने होइयो के 4-5 बरिस तब हो अब कोठिला रे राई किनकर देही बगिर के छटकिए के पड़ा के कोठिला किनारे छिटा इनकर फरक ना पड़ला कोठिला त खबो कि धूरे धूर हां त मार गुजटा मछरी खले भाई देसीला मुरुगा हां ये बतिया बाटे जाई अच्छा तो चलाओ तू खा पी के पीढ़ा लेके बस गई हां गोड़ हाथ ढक के अपन चलाओ हां दीदी ये चलाओ तन धरी छन बड़ो भेटा गेल त कतन करे पतो ये त कनी के आलू चलबा काय आलू एथी करे ए बाजारी में उमर कहते धरेछन बो बनल बिया उनकर के बैठावा काहे के पीछे ढकना के चिप देब के चल जी हम 2 मिनट में मुंह भी तो धो लोग के चलते हमारा गाड़ी बोली सुने के पड़ता जातन चस्टर फारी क के छाता पर घम डाल देबे ए विनोद कमाई उठा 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 मार दे बाप थपरा ना फक देने मन हो जेबू चला दे में से फट जी कपड़ा कहतन की ए उठ नेका सुना तो अंगुरिया से निकाल दे बबे नचा के जलुक नहीं का भाई मम्मी जी रो का भई कैसे तो कहल बेटा कि से सब तू हो गईला सीता के बियाह बाकी है बाटे रो उल्टा काहे दिक्कत नहीं हमरा के बोरी के उ साइकिल चलावती है ना तो जाके फरफटिया चलाव जा के साइकिल चला तार माई मझिली को हम माई के त एगो परवे नहीं के वो साइकिल चला कान खोल के सुन लो बहुत एथु मजलिसी कैलू जा ठीक बा अभी फलाना वो एक छटा कुछ लिया के देवे वाली नहीं की अपन अपन निकल के कर लो खा लो तहा सब कोई के खीस हमरा पे काहे उतारती मम्मी जी उ कहाना सब तो थई जा उहनो लोग के कहानी है तू ही एगो बच्चा लो कनी तोहरो के कह दी ना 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 रौरा हमरा के न दबा के रखी ना गरीब घर के बेटी बानी ना एही ले दबा के रखतनी गरीब घर के बाड़ू ना अगर गरीब घर के एतू ना रहतू ना तो हम का करती अभी तो हाथा ना बोली निकलत आटे ना हां हां हाँ। गरीब घर के बानी त हमरा के काट के फेंक दी अब 1 रुपया का नाक मकन नथुनी किन के धइले बने ताखा पर पहिन ले हां आ जी जाके ना पेनी ना जानी
हमार नाक कान पाक जाला जी त काहे नहीं के तोर बापा होता ना मैं ह तोर ये धनवान बस हमार लिया के भाई दे बाबू दे ना हमरे के हाथ ना देले रहन हाथ और ना औरा देले अपन रहन। बेटियन के दे देन सबके बाटे काहे से कि तोरे भरोसा ना जन्मौले रहनी हाय। ए जब बात अमरूद दे। अमरूद देतन तहरा के एगो अपन बुखार तो देते नहीं खीजा अमरूद देतनी है त खाई ना खाई काहे खाती खाई कान खोल के सुन ले विनोद तारा मजाक लागत अटे ना अपन अपन कर जा खा जा बहुत हम देख ली हनी काहे से कि तो लोग घर में राखे जोग नहीं खुजा वो देख लेनी कितना तो छड़पन करत अरुजा और औरे पाकल आम बानी कब चूजम कोनो ठीक नहीं खे और औरे मर भी ला जाई घर में रहे चुग नहीं खीजा गरीबी के बेटी बहन तक का चैन के रोटी खली बहन सुकून के रोटी करकट के ना अमरूद ना देनी अमरूद ये सड़ल निकल जा पेट झरो खास तब सोते जाते कितना बढ़िया नींद लागो रहल सपना देखो तो रहनी हाँ सोना चांदी के पैसा के आया के सब हमार नींद खराब कर दिली हे भगवान फिर से सपना देखावा।